बड़े खुश होए। पर औना कोह्दे गर्भै बिच? कदीम जमाने दी बुड्ढी। भी बुड्ढी गर्भवती कि'यां होग? ओह् गर्भ कि'यां धारण करोग? भगवान एह्दे बिच्चा पुत्र बनियै आ। माता अदिति गर्भवती हो जाती। उस बुढ़ापे दे विच दिति के सैकड़ों हजारों पुत्र पहले थे। वेद में बिल्कुल साफ कहते कि एक माँ को चाहिए दश पुत्रान जनयेत। एक माँ को 10 पुत्र पैदा करने चाहिए। अज्ज नहीं, कुसै जमाने दी गल्ल ऐ। पर जे अज्ज भी होई जान, ते जेकर कुत्ते रक्खे दे ना लोकें, जेकर उ'नेंगी बटर लाइयै, मक्खन लाइयै ब्रेड दित्ती जाई सकदी, ते जागतें निं थ्होग। उस अदिति दे गर्भ चा बामन भगवान दा अवतार होया। बोलो वामन भगवान की। जिसलै बामन दा अवतार होया, निक्के जे बामने कद दे भगवान हे। माऊ ने दिक्खेआ ते में ते पुत्तर इस लेई पैदा कीता ते मत एह् मेरे पुत्तरें गी कोई खलासी करवा। एह् आपूं जेह्ड़ा गिट्ठू जेहा, इ'न्नै केह् करना? पुत्तर पुच्छन लगा, "मां, तूं मिगी दिक्खियै किश तंग ते निं पेई?" सोचै दी होगी भी एह् जागत निक्का ऐ ते बली बड्डा ऐ, उसी कि'यां ठग्गी लै, कि'यां मारोग? एड्डा बड्डा रुक्ख होंदा ते इन्नी हारी कुहाड़ी होंदी। जे बिंडा लुआई ओड़ेआ जा पिच्छुं दा ते कुहाड़ी इन्नी हारी गै ना। पर बल्लें बल्लें रुक्खै गी पुट्ठा करी ओड़दी। ओह् आखे दे, "मां, तू चिंता नहीं कर।" बामन भगवान का स्वरूप कितना सुंदर था, चार भुजाएं थी, पैरें खुंडी आह्लियां खड़ामां लाई दियां, इक लंगोटी लग्गी दी, नंग मनुंगे, इक हत्थै छतड़ी, इक च सोटी, इक च करमंडल ते इक हत्थ छड़ा आशीर्वाद देने लेई। मत्थे दे पिच्छे आलै दुआलै सिरै दे तेज पीला पीला। मां गी मत्था टेकेआ, आखन लगे, "मां, मेरा तेरा इन्ना गै सरबंध हा। हून में चलेआ, में तेरे पुत्तरें गी आजाद करवाई ओड़ना।" अग्गें राजा बलि यज्ञ करै करदे हे, जेह्ड़ा यज्ञ 100 साल तक चलना। उमरां लंबियां होंदियां होनियां। जिसलै उस यज्ञ च गे ते जग किन्नी जगह च हा? जि'यां तुसें इत्थै लाए दे ना तंबू शंबू, ओह् जेह्ड़ा यज्ञ हा 12 योजन भूमि दे बिच हा। इक योजन दे 4 क्रोह होंदे, मतलब 84 क्रोह जेह्ड़ा ऐ, इन्नी भूमि दे बिच ओह् जग होए दा। दुनिया भर दे विद्वान बिठाए दे, कुसै दा कोई द्वेष नेईं, कोई जलन नेईं। ऐ राक्षस ते पूजै दा भगवान। जिसलै दिक्खेआ, आपूं बड़े उच्चे आसनै पर बैठे दा, दिक्खी जा दा भई केह् केह् करै दे न लोक। उत्थें बैठे बैठे दे गै दिक्खेआ, सामनै बामन भगवान आवे दे। लग्गा कोई ब्राह्मण आवे दा। राजा फटोफट सिंहासन छोड़ियै उठी पेआ कि ब्राह्मण मेरे घर आया। औंदे गै नमस्कार कीता। ब्राह्मण देवता ओह्दे पैर धोते, चलामत पीता। आखदे, "तूं कि'यां आया? मिगी तारने लेई आया होगा। तूं ब्राह्मण ऐ जां परमात्मा ऐ?" भगवान शक्की चीज ऐ ना, केह् पता केह्ड़ा भगवान ऐ। जिसलै पुच्छै करदे कि तू भगवान ते नेईं, बामन चुपचाप खलोते ते उ'नें आसन दित्ता, बिठाया, आपूं भुञां बेही गे राजा। आखन लगे, "बामन देवता, में तुगी दिक्खियै बड़ा खुश आं। मेरा मन ऐ तू मेरे कोला कुछ मंगे।" ते बामन हस्सी पेआ, उ'न्नै आखेआ, "मड़ा, ब्राह्मण बी कदें मंगदे? ब्राह्मण दिंदे कुसै गी, मंगना केह् ऐ उ'नें?" ब्राह्मण संतोषी होते। ओह् मंगने आह्ले नेईं होंदे। जिसलै एह् गल्ल आखी, राजा आखेआ, "मेरे कोला राजपाट लेई लै, मेरे कोला फलानी चीज लै, ढकानी लै।" बामन भगवान आखन लगे, "लैना ते में कक्ख निं, पर तेरा आखा निं मोड़दा।" ब्राह्मण दे कवेचै च फसै बी कोई निं, चाहिदा बी कक्ख निं इ'नेंगी, उ'आं कवेचै बिच बी कोई निं फसै। हिंदुस्तान दा कदें पराना इतिहास पढ़ो, राजा अकबर होया तां जे फलक शेर होया तां, जे इत्थें चंद्रगुप्त होया तां जे रामचंद्र होया तां, राज ब्राह्मण गै कीता। उ'नेंगी ऐसी जाच ही, मरोने मरोआने बाकी आह्ले रक्खे ते मजा आपूं बेहियै लैंदे रौह्ना पिच्छें। अदुएं दी गल्ल नेईं, अज्ज दी बी पालिसी दिक्खी लैओ। मन्नेआ ब्राह्मण प्यूंदी न थोह्ड़े थोह्ड़े, जेह्ड़े अज्ज राज करै दे न, पर भाई, हून जेह्ड़ी प्यूंदी बैर ऐ, ओह्दे बैर शैल मुट्टे मुट्टे होंदे। ओह् खुआंदे ते बैर गै ना, बैरें गी अम्ब थोड़े आखदा कोई। में ते आखे दा हा भी इं'दे कवेचै च निं औना, लेकिन कोई ब्राह्मण की निंदा भी ना करे। ब्राह्मण एक ऐसा परिमार्जित शब्द है, ब्राह्मण एक ऐसा विशेष शब्द है जो भगवान के दूसरे नंबर पर है। आपने वेद पढ़े होंगे, सुने होंगे, वेदों में महावाक्य है, "ब्राह्मणोऽस्य मुखमासीत्।" उस विराट पुरुष का मुख ब्राह्मण है। में तुसें केह् आखेआ दा हा कि इक कवेचै च फसाई लैंदे ब्राह्मण। इक बारी दी गल्ल ऐ, उधमपुर इक यज्ञ होआ दा हा ते मिगी उत्थै लेई गे, मिगी उ'नें सर्वोपरि दृष्टा बनाया। गायत्री यज्ञ हा। जिसलै मिगी ओह् सारें कोला बड्डा पंत बनाया, ते है ते में छोकरा गै हा, शतान हा। बने दा भामें बड्डा हा। कोई कामें गी मैह्ला पर चाढ़ी ओड़ै ते कां हैंस थोड़े बनदा, कामां ने कां गै रौह्ना। मेरे च गुण बड़े हे, इक शतान, दूआ जागत, त्रीया शेरो आह्ला। में फिरदा फिरदा जा दा हा, अजें उ'नें मसा आखेआ प्रजापति स्वाहा, छड़ी इन्नी गल्ल आखी गै ते में हवनै आह्ली त्रांबड़ी बिच्चा इक छुहारा कड्ढेआ ते मूंहै पाई ओड़ेआ। ब्राह्मण लालची होंदे ना। कोई 3-4 साल परानी गल्ल सना दा। जिसलै ओह् छुहारा मूंहै च पाई ओड़ेआ, जिन्ने बाकी दे पंत हे, सारें गी गुस्सा आई गेआ। बनारस दा पंत आए दे, कुदेआ पंत आए दे, सारे जग्गै चा उट्ठी उ'नें आखेआ, "असें हवन निं करना, हवन जूठा होई।" में आखेआ, "जूठा होया ही निं।" पुच्छन, "तूं खाद्धी ऐ?" में आखेआ, "नेईं, में औरती दित्ती ऐ।" फैसला करवाने लेई हवन बंद होई गेआ। फैसला करवाने लेई बड़े अच्छे ब्रह्मचारी जी आए। उ'नें मिगी पुच्छेआ कि "तूं हवन जूठा कीता?" में आखेआ, "बिल्कुल नेईं।" सारे लोकें दे सामनै मूंहै छुहारा पाया। पुच्छन, "तूं जूठा कीता?" में आखेआ, "नेईं, में औरती दित्ती।" शास्त्रार्थ होन लगी पेआ, तां में केह् आखेआ कि वेदें दे विच लिखे दा कि "मुखादग्निरजायत", अग्ग कुत्थों पैदा होई? ब्राह्मण दे मूंहै बिच्चा पैदा होई। में आखेआ, जिस बेल्लै इ'नें "प्रजापते स्वाहा" आखेआ, ओल्लै कुंड दे विच जेह्ड़ी अग्ग ही, ओह् जली दी नेईं ही, ओह्दे विच धूं हा। ते धुएं आह्ली अग्गी च औरती दें ते दुख होंदा, सुख निं होंदा। ते में आखेआ, मेरे जेह्ड़े जजमान न, इ'नेंगी दुख निं होई जा, ते छुहारा जेह्ड़ा ते में औरती देई ओड़ेआ। ब्राह्मण हा ना, सारें गी कवेचा च फसाई ओड़ेआ, ते केह् ही गलती मेरी? बस कन्नै नाम बी लेई लेआ, 2000 रपेआ, कन्नै छुहारा बी खाई लेआ। निंदेआ निं करनी सारें दी। में कल बी आखेआ दा हा, भई जे बर्मी पुट्टे ना, कोई काला फलिंगर नेईं निकलै ते सपोलिये कोला बी भैड़ी थोड़ी होनी। इसलेई कुसै जाति दी निंदा नेईं करचै। राजा जनक निंदेआ करा दा हा क्षत्रियें दी, ते लक्ष्मण उठी पेआ। उ'नें आखेआ, "जनक, गल्लां करा दा बड़ी बड़ियां चिड़ चिड़ तूं। कदें मेरा भ्राऽ इक बारी मिगी आखै ते सने धनशै, सने जमीनै तुगी इत्थुआं दूर सुट्टी ओड़ां।" भामें ओह् लौह्का गै हा, कुतै बीज नास्ती थोड़ी होई जंदी। ओह् जेह्ड़े भगवान ब्राह्मण बनी आए दे, इ'यां सादा ब्राह्मण मान नेईं। ओह् जेह्ड़ा भगवान आए दा ब्राह्मण बनियै, उ'न्नै आखेआ, "राजा, चाहिदा में कक्ख निं, पर हून तेरी गल्ल मोड़दा निं ऐ। जे तूं मिगी देना ऐ किश, मिगी त्रै पैर धरत देई ओड़।" उ'नें आखेआ, "बड़ा खरा, त्रै पैर केह् लैनी, त्रै शैह्र लेई लै।" उ'नें आखेआ, "नेईं, पैर बी एड्डे एड्डे मंगने, जिड्डे जिड्डे मेरे होन। अपने कोला ना बड्डे ते ना निक्के, अपने पैरें कन्नै मिलनी धरत।" राजे बलि ने आखेआ, "चलो, हठ करै दा, देई ओड़ो।" जि'यां त्रै पैर धरत दान करने लेई पानियै दा लोटा चुक्केआ ते गुरु जी आई गे। राजे बलि दे गुरु दा नां हा शुक्राचार्य। शुक्राचार्य ने औंदे गै उसी आखेआ, "ओए राजा, इसी मत ब्राह्मण समझ, इसी किश निं देआं, एह् ब्राह्मणा दे रूपै च कोई होर ही, एह् कोई रूप बटाइयै ही आए दा।" पर गुरु दी सिक्खेआ नेईं मन्नी। जेह्ड़े नेईं मनदे, ओह् पच्छोतांदे। जिसलै शिक्षा नेईं मन्नी तां आखन लगा, "में देना महाराज जरूर इसी दान, भामें किश बी होऐ।" गुरु जी लोटे दे बिच बड़ी गे, ते पानी निं चेई जा लोटे चा। हून राजे दे लोटे, ओह् डींगा करे ते पानी निं पवै। भगवान आखन लगे, "चिर बी केह् लाना, ओह् एह् दब्बू दा तीला लै ते बिच फेर एह्दे।" जि'यां दब्बू दा तीला लोटे गी लाया, ओह् सिद्धा अक्खीं गी खुत्त लग्गी, गुरु काना होई गेआ। कुसै गी दान दिंदे निं ठाकना, लैंदे जरूर ठाकना। जे कोई लैन लग्गे, उसी ठाकना, आखना, "भाई, स्हारी सकना ऐ ते लैयां।" इ'यां गै कुतै दान लेइयै आपूं निं गलेआं। जिस बेल्लै गुरु जी ने ठाकेआ, काना बी होई गेआ गुरु, ते गुरु ने बाहर निकलियै शाप दित्ता, "राजा, तेरा सब किश एह् ब्राह्मण खोहियै लेई जा।" ब्राह्मण घरा दा अग्गें गै ध्याइयै आए दा हा। बस उ'नें पानी हत्थै पर रक्खेआ ते संकल्प दित्ता। संकल्प लैंदे गै ओह् बामन बामन निं रेहा, ओह् विराट बनी गेआ। नापनी ते अपने पैरें कन्नै ही ना। हट्टी आह्ले मुंजी लैने आह्ले बट्टे होर होंदे ते सौदा देने आह्ले होर होंदे। मुंजी इट्टा दे रोड़े कन्नै लेई लैंदे लोक। हट्टी आह्ला कोई रोह् निं करी लै, मिगी आखेआ। देने बेल्लै इट्टा दे रोड़े कन्नै ते निं दिंदे। ओह् भगवान कोला सिक्खे दा, कीता होर ते बरतेआ होर। अब तो भगवान विराट स्वरूप बन जाते। भगवान पहले ही चरण से, पहला पैर जेह्ड़ा हा ना, ओह् सुतल लोक कोला लेइयै धरती तक होई गेआ, ते दूए कन्नै धरती कोला लेइयै ते जेह्ड़े अगले हे लोक, उं'दे तक्कर होई गेआ। हून पिच्छें केह् रेहा? भगवान ने आखेआ, "राजा, तूं त्रै पैर कीती ते दो होई, ते त्रीया पैर दस कुत्थै रक्खां?" राजे ने आखेआ, "भगवान, पता मिगी ऐ हा भई तूं एह् किश, जेकर मेरी धरती दा मुल्ल त्रै पैर, दो पैर पेआ, ते धरत मेरी ही ना।" उ'न्नै आखेआ, "हां।" उ'न्नै आखेआ, "ते त्रीया पैर मेरे सिरै पर रक्ख, दुआर मुक्की जा।" भगवान ने त्रीया पैर राजे दे सिरै पर रक्खेआ ते दुआर मकाई लेआ। हून ओह् आखदे, भगवान केह् आखदे? बड़े खुश होंदे। राजे गी बन्नी बी लेआ नागपाश कन्नै। भगवान आखदे, "राजा, में तेरे पर बड़ा खुश आं, मेरे कोला वरदान मंग।" राजा आखदा, "तूं केह् देना जेह्ड़ा आपूं मंगन आए दा मेरे? अजें होर कुछ चाहना ऐ ते मेरे कोला मंगी लै।" भगवान ने आखेआ, "नेईं, में खोही लेआ तेरे कोला सब किश, पर खोया कैह्दे लेई? तेरा नाम बड्डा बनाने लेई। जेकर में तेरे कोला धरत निं खोंदा ते तुगी कु'न जानदा?" "राजा, हून तूं मेरी बी इज्जत रौह्न दे, मेरे कोला कुछ मंगी लै।" उ'नें आखेआ, "अच्छा भगवान, जे देना चांह्दे ओ ते मिगी तुस मेरे दरवाजे दे पैह्रेदार बनी जाओ।" जेह्दा कोठा गै नेईं, ओह्दा दरवाजा कुत्थै होना? भगवान ने सुतल लोक दा राज दित्ता। उसी सुतल लोक दे राजा बनाइयै राजे बलि गी, ते आपूं ड्योढी उप्पर पैह्रेदारी करन लगी पे। मते चिरें माता लक्ष्मी गी पता लग्गा, माता लक्ष्मी चली, राजे बलि गी आखेआ, "भाई, में ते तूं दोए जने भैन भ्रा। होई गै जंदा, दरेआ पारा दियां जिन्नियां बी होन, सब भैनां होंदियां। जिसलै दरेआ टप्पियै पार चली जंदियां, सब मासियां होई जंदियां।" उन्नै आखेआ, "मेरा जन्म बी समुंदरै च होए दा, ते तूं समुंदरै दे कन्नै जे ख'ल्लें सुतल लोक च रौह्ना ऐ, तूं मेरा भ्राऽ होई गेआ, ते तूं ते अपने भनोए गी बंदी पाई लेदा, इसी छोड़ ते में तेरे रौह्नी आं।" अब तो लक्ष्मी भी राजा बलि के घर चली गई। भगवान माँ लक्ष्मी के साथ वैकुंठ धाम वापस चले आते हैं। देवताओं को उनके लोक लौटा देते, लेकिन राजा बलि के यश को कोई धब्बा ना लगा सके। सचमुच ही जिस समय दानी कहीं मरने लगता तो धरती कांपती है। उसलै धरती रोंदी ऐ कि मेरे उप्परा इक सोह्ना बंदा गेआ उठी, एह् मेरी शान हा। मुनि शुकदेव जी कहते, "हे राजन।" बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। हे राजन, भगवान वामन रूप के बाद कभी परशुराम के रूप में आते, कभी राम के रूप में आते और संसार का कल्याण करते। भगवान जिसलै दिखदे कि दुनिया पर पाप छाई गेआ, मते पापी होई गे, परशुराम दा रूप धारी आए, 21 बारी दुनिया च पापी जिन्ने ऐ हे, सब मटाई ओड़े। जिस बेल्लै परशुराम जेह्ड़े हे, शांत होई गे, राम बनी आए, जिन्ने पापी हे फिर मटाई ओड़े। इक बड़ी मजे दी गल्ल लगदी कि परशुराम जम्मेआ ते उसने जिन्ने दुनिया च क्षत्री हे ना, सारे मारी ओड़े। ते जिसलै राम जम्मेआ ते जिन्ने ब्राह्मण हे, सब चुनी चुनियै मारी ओड़े। एह् निं समझ आई गल्ल केह् ही। राम ने पैह्लो पैह्ल कुसी मारेआ? ओह् बचैरी बुड्ढी ब्राह्मणी ताड़का ही, उसी मारेआ। फिर ओह् मरीच ते सुबाहु गी तीर मारेआ ते समुंदरै दे कंढै सुट्टी ओड़ेआ। फिर इक्कै रोज दाऽ लाया ते 14,000 ब्राह्मण मारी ओड़े पंचवटी दे बिच। दाऽ लाया ते बाली मारी ओड़ेआ, बाली ब्राह्मण हा। थोड़ी होर अग्गें गे ते कबंध मारी ओड़ेआ, ओह् बी ब्राह्मण हा। लंका गे ते सन्न टब्बरे चुनी चुनियै ब्राह्मण मारी ओड़े। एह् निं पता लग्गा कि उंदी राम दी ते परशुराम दी आपूं बिच्चें लगदी जां गल्ल केह् ही। लेकिन नहीं, भगवान जाति पाति के नहीं है। भगवान पापी को सजा देना ही धर्म समझते हैं। कोई किसी जाति से संबंधित हो, यदि बुरा कर्म करता है तो वह दंडनीय है, दंड देने योग्य है। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम। कृष्ण लाल। राजा परीक्षित आखदे, गुरु जी, असेंगी ऐसी कथा सनाओ। लोक आखदे काया पलट करी लैंदे रिशी मुनि, कुसै ने काया पलट कीती? इ'यां गल्लां करने आं ना आपूं च कदें कदें। फलाने बावे कोल गे, बावे ने रातीं लत्तां कुतै सुट्टी दियां, बाह्मां कुतै सुट्टी दियां, सिर कुतै पेदा। बावा कोई सर्जन लग्गे दा जेह्ड़ा लत्तां बड्ढी बड्ढियै भेठा करै? पर अस आखने आं ते सुनने आं बी ऐं कि फलाना बावा जेह्ड़ा ऐ, ओह् अपने शरीर दे हिस्से बक्खरे बक्खरे करी लैंदा। दिक्खेआ नेईं, सुनेआ जरूर ऐ, खरै सच्च ऐ जां झूठ ऐ, लेकिन इतना जरूर है कि स्थूल शरीर को छोड़ करके सूक्ष्म शरीर के द्वारा कहीं दूसरी जगह जाया जा सकता है। जिंद इत्थें गै रवै, जिंदू बिच्चा जेह्ड़ा सूक्ष्म शरीर ऐ, ओह् कुतै दूई जगह चली जा, पर कम्म इक्कै करो। त्रै शरीर होंदे एह्दे बिच, इक स्थूल होंदा, एह् जेह्ड़ा लब्भै दा हड्ड मास दा, इक एह्दे बिच सूक्ष्म शरीर ऐ, जेह्ड़ा छड़े तत्वें दा बने दा, छड़ा इ'यां नांऽ गै। इक एह्दे च कारण शरीर ऐ। एह् त्रै बक्खरे बक्खरे कीते जाई सकदे। जेह्ड़े करने आह्ले ओह् करदे होने, जेह्दा शास्त्रें च वर्णन ऐ जां सुनने च औंदा, ओह् सच्च होना। मते लोकें लेई सुनने च औंदा कि महाराज फलाना फलानी जगह बैठे दा हा, ओह् उत्थै दूई जगह बी चली गेदा। मतलब कोई जाने दा ऐसा तरीका होना। मैं तुसें चर्चा सुना दा हा काया पलट करने दी। काया पलट करने लेई जे कोई तुंदे च स्यानी जेही डैन होऐ, उसी बी जाच होनी काया पलट करने दी। हून निं करियै दस्सेओ, डरी जाग कोई। काया पलट करना, एह् छोटे छोटे नुस्खे होंदे। इ'यां डाक्टरें कोल टिक्कियां शिक्कियां होंदियां ना, तुसें दिक्खेआ होना रामायण दे बिच, टीवी च, रावण आखदा, "जा पता लेई आ जाइयै राम दी सैना दा।" ओह् फटोफट राक्षस होंदा ते जिसलै ओह् इ'यां बल्लें जेही चिंतन करदा ते फटोफट झट बगला बनी उड़दा उड़दा गेआ उठी। फटोफट ओह् राक्षस होंदा ते काया पलट करियै बांदर बनी जंदा। काया पलट मते लोक करी लैंदे, उ'आं अस बी रोज पलटी लैन्ने आं। जेह्ड़ा सूट इक दिन लाए दा होऐ, दूए दिन कदें निं लांदे। काया पलटने आं ना, शैल लाई लुइयै रब्ब गी धोखा दिन्ने आं, "रब्ब, अजें निं ओह् नंबर आए दा साढ़ा।" में इक दिन आखेआ दा हा, कुसै रोह् करी लेआ। कोई बुड्ढा होई जा, नशानी होंदी, बाल चिट्टे होई जंदे, दंद टुट्टी जंदे, बस फिर केह् करदे, दंद नमें लोआई ले, बाल काले करी ले। अजकल इक होर तरीका चले दा, उसी आखदे प्लास्टर सर्जरी। जिंद जेह्ड़ी ऐ ते बड़ी शैल फुल्ली दी लभदी। मतलब रब्ब गी धोखा देआ करदे कि रब्ब, अजें मेरी मौत निं आनी, अजें में जुआन आं। ते जिन्ने हारे काले करदा ना, दूए दिन सवेरे बिच्चा बिच्चा दा परती चिट्टे निकली औंदे। किन्ना गै धोखा देना उसी। जेकर कुसै दे चिट्टे होआ दे न, ओह् खुशी मनाए इस गल्ला दी कि चिट्टे न, में हून बजुर्गें च आं। ओह् कुतै इ'यै धौलें दे काले दे बिच गै उम्र निं गुआई ओड़ै। इन्ना समां निं ऐ इत्थें, ऐवें थोह्ड़ा जेहा अक्ख परक्खे दा समां ऐ। जिन्ना चिर उस पासै रैह्ना, इन्ना चिर राम राम आखेआ किश बनी जा साढ़ा। इक बारी दी गल्ल ऐ, इक शरियाती नांऽ दा राजा हा। हून तुं'दा टैम होई गेदा होना। अजें निं बज्जा 1, 10 मिंट पिच्छें करो घड़ियां। शरियाती अपने राजपाठै गी छोड़ियै कदें-कदें जंगलें च टुरी जा, अपनी सैना लेई जानी, टब्बर टोर लेई जाना ते संतें दे दर्शन करने। जिसलै जंगलें च संतें दे दर्शन करन जाना, कुछ समां बीतेआ। इक दिन दर्शन करै करदे हे, राजे दी कुड़ी सुकन्या ते कन्नै ओह्दी स्हेली सैर करदियां करदियां जा दियां हियां। इक बुड्ढा बर्मी दे बिच बैठे दा हा ते ओह्दियां अक्खियां लब्भै दियां छड़ियां। कोई तपस्या करन बैठा होना, ओह्दे उप्पर बर्मी लग्गी गेई। ओह्दियां अक्खां जेह्ड़ियां लब्भै दियां हियां ना जोतां, उस राजे दी कुड़ी ने कंडा भन्नेआ ते उसी चुब्भू कराया। केह् पता हा एह्दे बिच केह् ऐ? बावे ने ते कक्ख निं आखेआ, लहूऐ दे तोपे निकले। पर भगवान ने माफ निं कीता। भगवान ने उस राजे दी जिन्नी सैना ही, सारी दा मलमूत्र बंद होई गेआ। ढिड्डा फरियै सारे मरन। पुच्छन गल्ल केह् ऐ? राजा पुच्छै, कुसै ने कुसै मुनि दी बेइज्जती ते निं कीती, अपमान ते निं कीता? आखदे, नेईं महाराज, कुसै निं कीता। कुड़ी आखन लगी, महाराज, कल त्रकालें बेल्लै में जा दी ही फिरदी फिरदी ते बर्मी दे बिच किश लब्भै दे हे दो बांटे जे, में उ'नेंगी चुब्भू कराए ते बिच्चा दा लहूऐ दे तोपे निकले। राजा ने कहा, बेटी, वो तो बाम्बी में बैठे हुए ऋषि राज ऋचीक थे। बोल श्री राम जय राम जय जय राम। राजा आखन लगा, कुड़िये, ओह् जेह्ड़ा बर्मी च बैठे दा बावा हा, ओह् ते ऋषि च्यवन हा। तौले तौले गे, बर्मी फंडी, बावे गी बाहर कड्ढेआ। इ'यां जकूड़िये दा हा बावा बिच, खरै किन्ने सालें दा बिच हा। जिसलै मत्था टेकेआ, महाराज, में ते मरै दा, मेरी सैना बड़ी दुखी ऐ, कसूर मेरी कुड़ी दा ते सजा बाकी आह्लें गी। आखन लगे, में केह् आखां? जे मेरे कारण भगवान ने तुगी कश्ट दित्ता ते भगवान मी देई लैयां, इसी नेईं देआं। जेह्ड़े सज्जन लोक होंदे, आपूं दुख झल्ली लैंदे, कुसै गी दुख नेईं दिंदे। जिसलै एह् गल्ल आखी, फिर ओह् सारी सैना ठीक होई गेई। राजे ने आखेआ, "कुड़िये, जिस बावे गी अन्ना कीता, एह्दी सेवा कु'न करोग? बावा मैह्लें च ते जंदा नेईं।" कुड़ी ने आखेआ, "में करनी।" राजा आखन लगा, "ठीक ऐ, तूं गै करनी चाहिदी।" कुड़ी ने आखेआ, "महाराज, सेवा ते में करनी ऐ, पर कल गी तुसें कलंक लग्गी जाना, भी राजे ने अपनी कुड़ी जंगलै च छोड़ी ओड़ी। कदें तुस इस बावे कन्नै मेरा ब्याह कराई ओड़ो।" कुड़ी 16 सालें दी ते बावा ज्हारें सालें दा बुड्ढा। फिर अक्खीं दा अन्ना ते लत्तां जकूड़ी दियां। उसने आखेआ, "जिसलै तुस मेरा एह्दे कन्नै ब्याह करी ओड़गे ओ, मेरा एह् पति बनी जाना। में एह्दा मल मूत्र चकाना, इसी साफ सफाई करनी। पत्नी गै पति दी सेवा करी सकदी। तुस मिगी एह्दी घरै आह्ली बनाई ओड़ो।" राजे ने कुड़ी दा ब्याह रिशी कन्नै करी ओड़ेआ। जिसलै इक साल कुड़ी ने सेवा कीती ते बावा इ'यां मजला बने दा हा, ऐ उसी कक्ख ना हा, ना ओह् बुड्ढा हा, ना ओह्दियां अक्खियां अन्नियां ही। जिस बेल्लै इक साल होया, बड़े खुश होए च्यवन रिशी। आखन लगे, "देवी, मैं बड़ा खुश हां, तू वरदान मंगी लै।" ओह् आखन लगी, "महाराज, मैं कक्ख नहीं चांह्दी, मैं एह्दे कोला उप्पर केह् चाह्ना, तुस मेरे घरै आह्ले, जिसलै तुस मरी गे, में तुं'दे कन्नै सती होना ते सुर्ग तुं'दे कोला पैह्लें में पुज्जी जाना। अज्ज तपस्या आह्ले दी जरूरत निं ऐ, उ'आं जिन्नै कोई अपने आपै गी इंश्योर करवाए दा ना, ओह्दी जरूरत ओह्दी जनानी गी होई सकदी ऐ।" की भी ओह्दे मरने मगरा पैसे ते थ्होई जाङन। अज्ज सुर्ग चाहिदा जां पैसे चाहिदे? लोड़ भी केह् ऐ इत्थै कुसै दी? उसने आखेआ कि मैं मरने दे बाद सुर्ग लेई सकनी आं। उ'नें आखेआ, "नेईं देवी, कुछ मंगी लै।" उ'नें आखेआ, "जे देना चांह्दे ओ ते तुस मेरे आह्ला लेखा जुआन बनी जाओ।" उसी समय च्यवन ऋषि ने चावलों के दाने लिए, इ'यां चौल फुल्ल ले ते आह्वान कीता अश्विनी कुमारें दा। अश्विनी कुमारें गी आखेआ कि भाई, मैं तुसेंगी सद्देआ, "क्रियतां मे वयो रूपं प्रमदानां यदीप्सितम्।" तुस मेरा ऐसा रूप बनाओ जेह्ड़ा इसी सारें कोला पसंद होऐ। गल्ल करदे गै रूप बटोई गेआ। ओह् कुत्थें अन्ना बुड्ढा बनी गेआ 20-22 ब'रें दा गभरू। अत च्यवन ऋषि और देवी सुकन्या उसी जंगल में भोग विलास करते हुए विहार करने लगे। जिसलै ओह् बड़े मजे च हे, पिता दा मन कीता, "चलो मिली औचै कुड़ी कन्नै, बड़ा नर्थ कीता हा।" जिसलै पिता मिलने लेई आया, दिक्खेआ इक झुंगै दे हेठ, झुंग समझदे ना, कुसै बूचड़ी उप्पर, झाड़ी उप्पर बेलां छाई दियां होन, हेठ बौह्ने दी जगह होऐ। उस झंगी दे बिच दिक्खेआ दोए जने, कुड़ी ते ओह् मुड़ा बैठे दे। राजे ने अक्खां बंद करी लेइयां, सोचन लगा, "एह् कोई होर मुड़ा, जेह्ड़ा मेरा जुआई हा, ओह् ते बुड्ढा झूड़ा, ते कुड़ी ने उसी छोड़ी ओड़ेआ, आपूं इ'नें पता नहीं कु'न करी लेआ।" रोते हुए उसने कहा, "बेटी, चिकीर्षितं ते किमिदं पतिस्त्वया, प्रलम्बितो लोकनमस्कृतो मुनि।" बेटी, आपने पाप किया, संसार के पूजनीय स्वामी को छोड़ करके इस मरणशील व्यक्ति के साथ विवाह किया। बेटी ने कहा, "पिता, आप मुनि के प्रभाव को नहीं जानते हो। यही मुनिराज च्यवन हैं, जिन्होंने मेरी सेवा से प्रसन्न होकर काया पलट किया। राजा बड़ा खुश होया। पर राजा खुश कि'यां होया? यकीन भी होना चाहिदा भई उ'ऐ कड़ा जां होर ऐ कोई। च्यवन ऋषि आखन लगे, राजा, में जेह्दे कोला जुआनी लेई दी ऐ ना, में किश देना उसी बदले च। ते तूं इ'यां कर भई इक जग्ग करवा, उस जग्गै दे बिच में उ'नें अश्विनी कुमारें गी अमृत पान कराई सकां। जग्ग शुरू होई गेआ। जिसलै जग्ग मुक्का, अश्विनी कुमारें गी अमृत पान भी करवाया ते अपनी सस्सू गी नवेद दित्ता, फल दित्ता। सस्स भी गर्भवती होई गेई। यज्ञ दा फल जेह्ड़ा उं'दे घर पुत्र होया। जो संतान चाहने वाले लोग हों, वह यज्ञ भगवान का सेवन करें। डाक्टरें दियां दुआ दारू नहीं खानियां। यज्ञें दे कन्नै, यज्ञो वै विष्णु, यज्ञ से पुत्र नहीं, भगवान विष्णु स्वयं प्रकट हो जाते हैं। बाल कृष्ण लाल की, सर्व संतों, सत्य सनातन धर्म। हून मता चिर होई गेआ, तुस पानी तानी पी लो। किसे